मुर्शिद वेख न रज्जा लख लख चश्मा एक खोला एक थोड़ी जेके जिस्म जा वार हन इन वार वार में अख थी वने नबी सही मुझे साम्हूं हुजे पो मां सॼी हिकु ॿिनि अखनि मां ड्रो नथो थिए लऊं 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 दे विच लख लख चश्मा एक खोला एक कज्जा असा जो छो थी भला कुछ जेथो इतना डिठा मेनू सब्र न आवे ते में होर कदी वल बज्जा मुर्शिद दा दीदार वे बाहू सानू लख करोड़ा हज्जा मां एकड़े ने पढ़ियो एकड़ो मुल्लो आयो साईं हज को 16 आजा 12-13 लख भरे वनू तकलीफूं एराम बधूं तहां था चो त नबी जो दीदार 100 अज तहां खणी सोली शे कईया मां जो साईं जज्बाती न थी नबी साईं जी हिकड़ी हदीस पढ़ी दई केड़ी साईं फरमायो जेको पी मां दे रुगी प्यार में हिकड़ो दफो दिसे पी थस या मां थस हिकड़ो दफो दिसे त हिकड़े हज जो सवाब जी हां मां जो इहो भला नबी से चयो त पी निमाजी हुजे जी न रोजेदार हुजे न मां जो बेनमाजी पिया दाढ़ी कूड़ा बेनमाजिया अल्लाह जे हबीब जा दीवानो सरकार फरमाए रुगी पी के दिसे मां के दिसे हज जो सवाब मां जो सहाबन जो सोना भला जे 100 भेरा पी मां के दिसे पाण फरमायो 100 हज मुजो भला करोड़े पी मां जे नबी जे नाले ता कुर्बान अरे जे पी के दिसे त 100 हज जो सवाब तई हथ खणी चजो जे मदीने जे साईं के दिसे त अल्लाह उनके केडन हजन जो सवाब अता फरमाई अली मुश्किल कुशा दीदार में दीदार पियो करे बुधो हाने साईं जो नमाज कान पढ़ी न हे पाण निहारियो सिज लही पियो पर जी त नबी साईं के कीयो थारिया साईं सुता प्यार दीदार में आया आराम में खलल न पवे उर्दू आरे च मौला अली ने वार दी तेरी नींद पर नमाज वो भी असुर जो सबसे आला खतर की है साबित हुआ कि जुमला फराइज फुरू है असलुल उसूल बंदगी उस्ताज वर की है अली सज्जदे से वरी सरकार जे चेहरे दे वरी सज्जदे वरी सरकार जे चेहरे दे वरी सज्जदे वरी सरकार जे चेहरे दे वरी सज्जदे वरी सरकार जे चेहरे दे आखिर सज लई वियो मगरिब जो सांझी जो टेम थियो नबी सही उठा पान अली शेर खुदा दे निहारे फरमायो अली जी किबला अजे परेशान ही न सही पर मैं परेशान ही अगे त जंगन जे मैदान में बे काफरन के तो टोटा जबराया अजे तुझे चेहरे में वा चांदरान काने रौनक काने खुशी काने के तो मुझे हबीब नमाज हली वई अजे मानू तोखे गुमराह करण ला चंदा बाबा नमाज न बस अली अली चो नमाज छाजिया मा जो अली मुर्तजा पान नमाजिया नबी सही जिस अली भला सिज लही विया कज़ा करे पड़ जे तो दिल पर कज़ा ओ करे जे को निधन को हुजे जे जो तू मोहम्मद वेठो ओ कज़ा की कदो पान फरमाए छा मतलब हबीब
हथ खण रब खे वण दुआ कर अल्लाह सिज मोटाए अज तुझो अली कज़ा करे न अज तुझो अली असुर जी नमाज अदा करे पढ़ी ॾेखारी दो अली जो यो अकीदो तो नबी के ताकत पान हथ खयो अल्लाहुम्मा इन्न अलियन फी ताअतिका व ताअति रसूलिका फरदुद अलैहि शम्स मौला अली तुझी ताबेदारी निंड नबी के पियो कराए ताबेदारी अल्लाह जी असा जो नबी पंहिंजे अल्लाह के प्यारो आ चओ प्यारो आ हथ खणी चो प्यारो आ हबीबन जा दीवाना हो सरदारे दो जहान जे अली है नमाज कज़ा न किया असा तो ते लाज़मात नमाज पढ़ो नमाज असा नी लायो कोशिश कंदो न आस्ते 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 नमाजी बनजी विंदो इब्राहिम साईं बि इहा दुआ कई मौला मुखे नमाजी कर बियो छा जी व मिन ज़ुर्रियती मुझे औलाद मां ते जो मतलब औलाद के दुआऊं कयो असा जी बहराड़न में मानू औलाद के पिटींदा अरे भला हेड़ा जा देना अरे लानत पवे अरे काटो भजे हीयर मक्के में एकड़ो इमाम काबतुल्लाह जो गरीब हो जैसे मां काबे जो इमाम थिस मुखे मुझे मां दुआ कई पुछऊंस कीए जे जरे हरकत कंदो हुस घर में ठावन सा हरकत कया बार जो कम्मा हरकत करे हेरे वन्या त मां पिटींदी न हुई चांदी हरकत न कर काबे जो इमाम थी अल्लाह मां जी दुआ कबूल कई अज मां मोमिनन मुसलमानन के काबे में नमाज पढ़ाए रहो औलाद के भी दुआ करनी आ इब्राहिम साईं छा चयो रब जअलनी मुकीम सलाती मौला मुखे नमाज़ी मुझे औलाद मां नबी साईं की हदीस बुधाया इजाजत दियो त बुधाया न त भला दुआ करो साईं फरमायो मुरू औलादकुम बिस्सलाती वहुम अबनाउ 7 सनीन वद्रिबूहुम अलैहा वहुम अबनाउ 10 सनीन औ कमा क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उदू साईं फरमायो 7 सालन जो छोकरो थे न पुत्रा न्याणिया 7 साल उम्र थे चौस पुत्र अबा ओबा ओबा जीवा नमाज ते हल 8 साल नमाज ते 9 साल नमाज ते जडे 10 सालन जो थी त आदत थी विंदे से पर न थे से मार दई नमाजी कयोस 10 सालन ते असा वट मानू विना 35 सालन जो छोकरो थियो साईं हाने दुआ कर छोकरो सुधरे नथो बाजो हाने केड़ी दुआ के तू पान न दे देखा तरबियत दे सा 7 सालन जो थे हां नमाज जो चे हां 10 सालन ते सरकार फरमायो कुटकुड़ो थोरो दियोन घणुम न शरीयत में मुंह ते धक हण हराम आ पुठन ते पासन ते हलकड़ी हलकड़ी ये सजा दियो पुत्र नमाजी थी वई तू जेरू ही तब नमाजी जरे मरी वे मुझा महबूब मदीने जा साईं ता फरमाइन कब्र में जरे मय्यत इंदुआ जरे बाहर निकरंदो उन जे पोया लेकिन जा जबल हुंदा जदो मुझा मोला माजो बेनमाजी पिया दाढ़ी कूड़ा बेनमाजिया अल्लाह जी हबीब जा दीवानो सरकार फरमायो रुगी पी के दिसे मां के दिसे हज जो सवाब मां जो सहाबन जो सोना भला जे 100 भेरा पी मां के दिसे पान फरमायो 100 हज मुझो भला करोड़े पी मां जे नबी जे नाले ता कुर्बान अरे जे पी के दिसे त 100 हज जो सवाब तई हथ खणी चजो जे मदीने जे साईं के दिसे त अल्लाह उनके केडन हजन जो सवाब अता फरमाई अली मुश्किल कुशा दीदार में दीदार पियो करे बुधो हाने साईं जो नमाज कान पढ़ी वन हे पान निहारियो सिज लही पियो पर जीदा नबी साईं के कियो थारिया साईं सुता बयान दीदार में आया आराम में खलल लपवे उर्दुआरे च मौला अली ने वार दी तेरी नींद पर नमाज वो भी असुर जो सबसे आला खतर की है साबित हुआ कि जुमला फराइज फुरू है
असलुल उसूल बंदगी उस्ताज वर की है अली सजदे से वरी सरकार जे चेहरे दे वरी सजदे वरी सरकार जे चेहरे दे वरी सजदे वरी सरकार जे चेहरे दे वरी सजदे वरी सरकार जे चेहरे दे आखिर सिज लही वियो मगरिब जो सांझी जो टेम थियो नबी सही उछार पान अली शेर खुदा दे निहारे फरमायो अली जी किबला अज परेशान ही नसाई पर मैं परेशान ही अगे त जंगन जे मैदान में बे काफरन के तो टोटा जबराया अज तुझे चेहरे में वा चांदरान काने रौनक काने खुशी काने के तो मुझे हबीब है नमाज हली वई अज मानू तोखे गुमराह करन ला चांदा बाबा नमाज न बस अली अली चो नमाज छाजिया माजो अलीउल मुर्तजा पान नमाजिया नबी सही जिस अली भला सिज लही विया कज़ा करे पढ़ जे तो दिल पर कज़ा ओ करे जे को निधन को हुजे जे जो तू मोहम्मद वेठो ओ कज़ा की कदो पान फरमाए छा मतलब हबीब हथ खण रब के वण दुआ कर अल्लाह सिज मोटाए अज तुझो अली कज़ा करे न अज तुझो अली असर जी नमाज अदा करे पड़ी देखारी दो अली जो अकीदो दो मन नबी के ताकता पान हथ खयो अल्लाहुम्मा इन अलियन फी ताअतिक व ताअत रसूलिक फर्दद अलैहि शम्स मौला अली तुझी ताबेदारी निंड नबी के बियो कराए ताबेदारी अल्लाह जी असा जो नबी पे जी अल्लाह के प्यारो चाहो प्यारो हथ खणी चो प्यारो हबीबन जा दीवाना हो सरदारे दो जहान जे अली है नमाज कज़ा न किया असा तो ते लाजमात नमाज पढ़ो नमाज असा नी लायो कोशिश कंदो न आस्ते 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 नमाजी बनजी विंदो इब्राहिम साईं बि इहा दुआ कई मौला मुखे नमाजी कर बियो छा जी व मिन ज़ुर्रियती मुझे औलाद मां ते जो मतलब औलाद के दुआऊं कयो असा जे बहराड़न में मानू औलाद के पिटींदा अरे भला हेड़ा जा देना अरे लानत पवे अरे काटो भजे हेयर मक्के में एकड़ो इमाम काबतुल्लाह जो गरीब हो जैसे मां काबे जो इमाम थिस मुखे मुझे मां दुआ कई पुछऊंस किए जे जरे हरकत कंदो हुस घर में थावन सा हरकत कया बार जो कम हरकत करे हेरे वन्या त मां पिटींदी न हुई चंदी हरकत न कर काबे जो इमाम थी अल्लाह मां जी दुआ कबूल कई अज मां मोमिनन मुसलमानन के काबे में नमाज पढ़ाए रहो औलाद के भी दुआ करनी इब्राहिम साईं छा चयो रब जअलनी मुकीमस सलाती मौला मुखे नमाज़ी मुझे औलाद मां नबी सही की हदीस बुधाया इजाजत दियो तो बुधाया न त भला दुआ करो साईं फरमायो मुरू औलादकुम बिस्सलाती वहुम अबनाउ 7 सनीन वद्रिबूहुम अलैहा वहुम अबनाउ 10 सनीन औ कमा क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उदू साईं फरमायो 7 सालन जो छोकरो थे न पुत्रा न्याणिया 7 साल उम्र थे चौस पुत्र बाबा ओबा जी बाबा नमाज ते हल 8 साल नमाज 9 साल नमाज जडे 10 सालन जो थी आदत थी विंदस पर न थे से मार दई नमाजी कयोस 10 साल दई असा वट मानू विंदा 35 सालन जो छोकरो थियो साईं हाने दुआ कर छोकरो सुधरे नथो बाजो हाने केड़ी दुआ के तू पान न देऊ देखा तरबियत दे सा 7 सालन जो थे हां नमाज जो चे हां 10 सालन तई सरकार फरमायो कुटकुड़ो थोरो दियोन घणुम न शरीयत में मुंह ते धक हण हराम पुठन ते पासन ते हलकड़ी हलकड़ी ये सजा दियो पुत्र नमाजी थी वई तू जेरू ही तब नमाजी जरे मरी वे मुझा महबूब मदीने जा साईं ता फरमाए कब्र में जरे मय्यत इंदुआ जरे बाहर निकरंदो उन जे पोया लेकिन जा जबल हुंदा जदो मुझा जदो मौला हेतरियो नेकियो मात एतरो नेक को न हुयस अल्लाह फरमाए दो सिकंदर ओ सिकंदर तू गुजारे वे तुझे वफात का तुझे पुत्र हलाली बचड़
खैरात कई वाइज कयो कुरान पढ़ायो तो में तने की कान हुई पर तुझे औलाद वारियूं ने क्यों मूं तोखे अता करे छॾियूं आहिनि इहो असां मुसलमाननि जो अक़ीदो आहे गुज़ारे वञे तो उनखे सवाब मिले थो हिकिड़ा त अहिड़ा थी विया हाणे जेके चवनि था अदा मरी वियो बसि छुटो असीं चवंदा न पुट अथसि न्याणी अथसि उहे नेक अमल कंदा त पीउ खे सवाब मिले थो क़ुरान ख़ानी कराइनि वाइज़ कराइनि नसीहत कराइनि ऐं खैरात कनि पीउ मां खे सवाब मिले थो पर अल्लाह करे औलाद भी हलाली थे आमीन तो चो छो था जो आमीन अल्लाह करे औलाद भी सिभागी थे निभागी औलाद न हजरत सुलेमान अल्लाह जो नबी हो हिकड़े दफे तख्त ते उडामंदो पे वियो अल्लाह सही उन दौर में हजरत सुलेमान के हेलीकॉप्टर दिनो ए हवा ते उडामंदो हो वो रस्ते में वींदे वींदे अल्लाह से चयो सुलेमान जी तख्त के इते बिहार समुंद्र जे मथा हो समुंद्र में मुझे कुदरत जी हिकड़ी निशानी दिसी वई ठीक आ हजरत सुलेमान तख्त के हुकुम कयो तख्त बीठो जिन्न साईं जे पोया हा जिन्न उनन मां हिकड़े जिन्न के पान चयो अल्लाह साईं मुखे चयो आ त समुंद्र में मुझी निशानी आ तुम भला मथा खां टप दे अंदर दिसी आ त छा है सुलेमान साईं जे हुक्म ते जिन्न टप दिनो पर समुंद्र एतरो वडो हो छोलिन उन जिन्न के उछलाए बाहर छड़ियो जैसे मुझी जा काने का हिकड़ो अल्लाह जो वली हो उन वली के पाण चयो तू वञ उन वली तख्त खां जो ही टुपी दिनी समुंद्र जे तह में अची निहारी त अंदर समुंद्र जे तरे में हिकड़ो मोतन जो महल ठहल हो पाण उन वली दर ॾिठो दरी ॾिठी काशी नजर कान आयस पाण मोटी हजरत सुलेमान के जैसे अंदर त काशे काने बाकी हिकड़ो महल उन में दर कोने दरी काने साईं फरमायो अल्लाह ताला खां दुआ था कयो अल्लाह ताला खां दुआ कयो दर मिलियो दरी मिली हजरत सुलेमान जो पंहिंजे जमात सां गॾु उन महल में अंदर अचे निहारे त हिकड़ो माण्हू अल्लाह जे ज़िक्र में वेठो आ अंगूर पिया अथसि मेवा पिया अथसि साईं जी आयो अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम अबा इते तू कॾहिं आयो जी साईं 6000 साल थी विया हिन जगह ते वेठो हां मानी किथां खाई मानी जो टेम थे साईं पाणी मानी अची वञे पानी पानी जो टेम थे पानी अची वञे खुदा जी नबी चयो ओ दरवेश इहा मेहरबानी तो ते कीअं थी जे तो सही छॾे ॾियो पाण फरमायो ॿुधा कहिड़ो तो वटि वज़ीफ़ो आ कहिड़ी तो वटि दुआ आ जे तो सही दुआ का कने इहा सभु मूंखे मुंहिंजे पीउ मुंहिंजे जीजल मां जी दुआ आ साईं जो भला इहो कीअं चईं अम्मा हूंदी ॿुढड़ी अम्मा वरी बुढ़ड़ी हली कान सके मां अम्मा जी खिदमत कया जोर ॾियांस तेल हणास मानी खणी ॾियांस जॾहिं मरण जो टेम थियो मुंहिंजी मां मूंखे सर कयो अबा जी अम्मा हेरे हेरे जी अम्मा हलिया त भाकुर पाए मोकिलायूं भाकुर जो मूंखे पातई अखियुनि मां लुड़क लड़ी आया औलाद खां जुदाई पई थी अखियुनि मां रोई रब दे हथ खणी अर्ज की ओ मुझे रब करीम हिन मुझे पुत्र मुझी खिदमत कई ड्यूटी दिनी तस माल जी न
मिल्कियत जी न ज़मीन जी न का दुआ कान थी कयांस ओ मुंहिंजा रब हिनखे मां दुआ थी कयां हिनखे पंहिंजी इबादत नसीब कजां अम्मा ईअं चई गुज़ारे वई मां रुआं पियो हाणे हिकिड़ो बाबू बचो हो बुढड़ो हो मां जो भला हिकिड़ी नेमत त हली वई आहे भला पीउ ख़िदमत कयां पीउ जी ख़िदमत कयमि जॾहिं पीउ जे मरण जो टाइम थियो उन मुंहिंजे पीउ मूंखे सर करे चयो अबा हेरिया तोखे मां बि दुआ कई आहे हलिया त मां बि तोखे दुआ कयां दुआ कई भाकुर पाइजी मोला मां हिनखे इबादत जी दुआ कई आहे पर मां दुआ थो कयांसि इबादत उन जगह ते नसीब कजांसि जिते शैतान पुॼी न सघे ओ साईं बाबा गुज़ारी वियो हिकिड़े ॾींहुं समुंड खां पियो अचां हिकिड़ी समुंड जी छोली आई मूंखे केले हिन महल में उछली मुंह में कमाल कोने को या सब मेहरबानी मूंखे मुंहिंजे पीउ मां जे दुआ जे करे हथ मथे त खणी चो सुभान अल्लाह मदीने वञे पोइ पीउ मां जहिड़ा थई त इज़त करे सरकार फरमायो भला जेकॾहिं गुज़ारे विया अथव त जुमे जुमे जे ॾींहुं काई ॾींहुं अबा ॻाल्हायो बसि हाणे छॾियां थो ॻाल्हायो जुमे ते नबी से चयो त जुमे जे ॾींहुं पीउ जे क़बर ते वञो या मां या ॿई गुज़ारे विया त ॿिन्ही जे तव्हां वेंदव मोटंदव न तव्हांजे जिस्म ते जेके बि गुनाह हूंदा सभु मिटिजी वेंदा वेऊ बि तव्हां पर पीउ मां जी एतिरी महिरबानी जुमे जुमे जे राति ते अल्लाह वारनि बुज़ुर्गनि लिखियो आहे त पीउ जो रूह मां जो रूह घरनि में ईंदा आहिनि पंहिंजे औलाद खे ॾिसण असांजा बचड़ा कहिड़े हाल में आहिनि पोइ असांजा पुराणे दौर जा हाणे त ख़बर आहे तव्हां हूंदो जुमाना कंदा हुआ 7 जुमाना कंदा हुआ हिकिड़ो जुमानो ॿियो जुमानो टियों जुमानो त असांजा माइट अचनि उहे ईअं न सम्झनि त असांजे औलाद असांखे विसारे छॾियो आहे ख़ैरात कंदा हुआ मानियूं माण्हुनि खे खाराईंदा हुआ इहो तरीक़ो शरीयत जे मुताबिक़ आहे इन सां अल्लाह बि राज़ी आहे त पीउ मां बि राज़ी पोइ जंहिंसां पीउ मां राज़ी त हिन दुनिया में बि बेड़ा पार अॻी दुनिया में हिकिड़े बुज़ुर्ग चयो त मां हिकिड़े क़ब्रिस्तान खां लॻुसि ॾिठुमि त हिकिड़े गॾह खे ॿाहिरि छिकियो पिया अचनि मां चयो गॾह वरी क़ब्र में कंहिं पूरियो चयोसीं गॾह न आहे इंसान आहे हा इंसान इंसान वरी गॾह किथियो चईसीं मां जो नाफ़रमान आहे जॾहिं राति जो रुलण वञे शराबनि ते बुराइनि ते मां चवंदी हुयसि अबा न वञ न वञ त मां खे चवंदो अमा मुंहिंजे पोयां गॾह वांगुरु हिंग न मां दिल में सोचे 9 महीना पालियोमांसि हाणे मूंखे कॾहिं थो चए पेट में सांडियोमांसि काकूस पेशाब करणु सेखारियोमांसि ओ मौला इनखे गॾह करे मारजां गॾह करे मारजांसि हाणे क़ब्र में बि गॾह वा क़यामत में बि गॾह वा ओ मुसलमानो जे मां पीउ जहिड़ा अथव अञा टेम अथव उन्हनि जी ख़िदमत करे वठो जे गुज़ारे वञनि त जीअं सिकंदर जे बचड़नि ख़ैरात करे उन्हनि जे लाइ ऐं जलसो कयो अहिड़ियूं ख़ैरातूं कंदव इंशाअल्लाह क़ब्र में ख़ुशि थी दुआ कंदव हिते बि बेड़ा पार त अॻे जहान में बि बेड़ा पार हाफ़िज़ हिकिड़ी चई आहे नात इहा ॿुधायां त पोइ दुआ करो वाह मुंहिंजे हबीब जो शहर शानदार वाह चओ सुभान अल्लाह मदीनो शानदार आहे न बा अल्लाह नसीब कंदो मुंहिंजी दुआ अथव आमीन चओ तव्हां वरी मूंखे दुआ कयो त नसीब थी वाह मुंहिंजे हबीब जो शहर शानदार वाह केॾो बिको गुनहगार वाह पोतो त बेड़ो पार वाह मुंहिंजे हबीब जो शहर शानदार आला नेमत आ उते रियाजुल जन्नत आ उते रहमत जो वसकार वाह हथ खणी चो पोतो त बेड़ो पार वाह मुझे हबीब जो शहर शानदार वाह हिकिड़ी ॻाल्हि यादि आई आहे बसि इहा ॿुधायां हिकिड़े हज में बि वार ठाहिया हिकिड़ी हमरा जा वार ठाही रोई
वरी रोए वरी वार ठाए हमरा वार ठा हणी न चत्ती लाहे विझी रुगी पियो रोई चई बस छॾे ॾियो छा थियो अथई तकलीफ़ वकलीफ़ आहे बीमार रही पैसा पैसा खपनि त भला नी चई न कुझु कोन्हे रोई थो चे रोआ इन जे करे थो त मां विस मदीने शहर मदीने जे उते मदीने में वञी मां सरकार जे दिल चयो यारी के हथ हणा हालांकि शरीयत में मना वा अदब जी जाया माण्हू परे बीहे हिन वरी दरवेश जो मां ॾियारी के हथ हणा ॾियारी के हथ हणण जी जो कोशिश कयमि पुलिस वारो बीठो डंडो कढी मूंखे ठका कराई डंडो जो लॻो बेहोश थी किरिस अखियुनि जो बूटियां निहारिया त मदीने जो साईं मुंहिंजे मथां बीठो आहे साईं पियो चवे फ़कीर धक्को लॻो छा मां चयो साईं हा फरमाए पोइ इश्क कबो त धक त लॻंदा न इश्क में त इम्तिहान आहिनि तकलीफ़ूं ईंदियूं पोइ हाणे रोआं थो त वरी धक लॻनि वरी बेहोश खां वरी दीदार कयां छो त ज़िंदगी मदीने में आ हर खुशी मदीने में आ तहां बचो जिंदगी मदीने में आ हर खुशी मदीने में आ नी हो रब जे रहमतुन जो हर घड़ी मदीने में झोलियूं पयूं भरे जन तरते अचण वारन झोलियूं भरे खाली सो सखी मदीने में आ मुस्तफा जे रोजे में अजब जी चमक आगे ओ सोलंगी जे जलसे में चढ़वारो नूर जे शुआन जी रोशनी मदीने में आ आयत जो तर्जुम कया रब जअलनी मुकीम अस्सलात मौला मुखे नमाजी कर वमिन ज़ुर्रियती मुझे औलाद मां नमाजी रब्बना व तक़ब्बल दुआ मौला मुझी दुआ कबूल कर रब्बना इग़फिरली मौला मुखे बख्श कर नबी गुनाह न कंदो पर असां खे तालीमात गुनाह करे वरी बीही न रहो पर रब जे दर ते अचो मौला गुनाह थी वियो आ माफ़ी मिले साईं फरमायो त एड़ा पाना अल्लाह खे ॾाढा प्यारा हदीस में आ जॾहिं अच्छी दाढ़ी के माण्हू जी थे अच्छी दाढ़ी थी वञेसि 80 साल उम्र थे पोड़े माण्हू मां हर को बेज़ार हाणे मरे त जान छुटे ख़ुदा अहिड़ी पीरी न करे हलंदी वॾा चवंदा हलंदी हलूं हलंदी हली वञो पोइ पोड़ो थींदो पुट बेज़ार मिट बेज़ार अखियुनि में लुड़क ईंदसि आलम लिखो आहे जे हिकिड़ी बि निमाज़ न पढ़ी हुजेसि हिकिड़ी बि नेकी न हुजेसि हिकिड़ी बि ख़ैरात न पर हाणे पछाड़ी में शर्म थियुसि यार हाणे भला रब जे दर ते वञा अखियुनि में लुड़क हाणे पर डिॼंदे आयो मौला अलाए मुंहिंजो रब मूंखे माफ़ कंदो अलाए माफ़ कंदो अलाए न अञा मस्जिद में अची हथ मथे खणंदो कोन्हे अल्लाह मलाइकनि खे चवंदो आहे मलाइको शाहिद थियो इनखे मूं बख़्शे छॾियो छो त इन जे अच्छी दाढ़ीअ जो मूंखे हया थो अचे अच्छी दाढ़ीअ जो मूंखे हया थो अचे अल्लाह ताला फरमायो मौला हज़रत इब्राहिम जो मुंहिंजी दुआ क़बूल कर मूंखे बख़्श कर गुनाहनि जी माफ़ी वठिजे बुज़ुर्गनि जी इहा आदत हुई त जॾहिं ॾींहुं सॼो थींदो न राति जो ॿुधो राति जो घर ईंदा न सुम्हण महिल चवंदा हुआ मौला बख़्श जां मौला बख़्श जां मौला बख़्श जां पता ॾींहं में मूंखां कंहिंजी गिला थी वई हुजे ग़लती थी वई हुजे बुराई थी वई हुजे बदनज़री थी वई हुजे कूड़ हयो हुजे चुगली हई हुजे मौला बख़्श जां अल्लाह बख़्शण हारा इब्राहिम चयो मौला मूंखे बख़्श कर ऐं मोमिननि खे बि बख़्श कर जे ॾींहुं क़यामत क़ाइम थींदी तंहिंजो मतिलबु त मोमिननि जे लाइ माण्हू दुआ घुरे उन्हनि खे सवाब मिलंदो आहे सरकार मदीना वटि
हिकड़ो मानू आयो मोमिन हो अर्ज कई मुझा हबीब है बाबा मरी वियो पर काफिर हो मुसलमान कोन हो ईमान कोन आंदो हुई कलमो कोन पढ़ियो हुई हाने बाबा गुजारे वियो मिल्कियत पैसा थिया हिकड़ो हिस्सो मुझे भा के मिलियो बियो मुखे मिलियो हाने मुझो भा काफिर मां मुसलमान आया भला जे बाबा ला मां खैरात कया बाबा के सवाब मिलंदो पान फरमायो जे तुझो पी मुसलमान हुजे हां सवाब मिले सहा ते जो मतलब आ जे पी मुसलमान मोमिना गुजारे वने पुत्र खैरात कंदा हन उनके कब्र में अल्लाह ताला सवाब अता फरमाई दुआ अल्लाह से सिकंदर जी नालो छायन पुत्रन जो साबन इमरान हाफिज रिजवान माशाअल्लाह हथ मथे सुभान अल्लाह खणी चो दुआ के ॾाढो सुठो कम कयो दस्तगीर जी जो मनकबत बुधायो सिंध हिंद अरब अजम कदम साई मां बे उन ये जो गुलाम ताम भला बादशाह पीर जा गुलाम हो न बहराड़िन में अगे हुंदो टोयो कलवा दस्तगीर जो अन्या भाई इहो इंशाअल्लाह ताला बरकत जो जरियो थवे बाप इनके पेट में सूरत खत्म कयूं पर इंशाअल्लाह आशिक खत्म न कंदा जो सिंध हिंद अरब अजम गौस जो थमन कदम साई मां बे उन ये जो गुलाम जो मां बे उन ये जो गुलाम मां बे उन ये जो गुलाम जिलानी खाजे को आ फिरियो एक न दफो कई दफा सोवा करियो उनके घुर्जे छने बहम हितड़े चवे थी दुसरहम साई मां बे उन ये जो गुलाम उन्हें निकलो वडेरो मिलियो अमीरो बड़ो अमीरो जी असा जी दादी ही उन जी आदत हुई माल हुंदो बिठो डाडी भले ढोर ते हथ रखे चंदी ही आहे यारी शरीफ जो छा जो बाबा यारी शरीफ वडला ये कंदा पो अन जी बरकत या थी जो अल्लाह असा के अमीर करे छडियो बादशाह पीर जी जेके यारी कंदा दुनिया में भी अमीर आखिरत में छो दस्तगीर आम पीर ना है वलियन जो सरदार चाहो वलियन जो सरदार ताजदार वलियन जो पगदार जे जो कुल वली ते कदम उन जो नालो आहे बगदाद वारो अब्दुल कादिर जीलानी अल्लाह ताला तवा के खुश करे आबाद करे काफी देर का वठी वेचायो रब कंदो इन महफिल जे सदके में तवा के हिते बरकतूं मिलंदियूं अगी दुनिया में अल्लाह विख विख जो अजर देव हथ मथे खणी हाने सिकंदर अल्लाह दुआ कयो अल्लाह से उन जे कब्र ते रहमतूं नाज़िल फरमाए मुजा मौला सा जी महफिल कबूल फरमाए 12 खत्मा या जेके कुल शरीफ पढ़िया विया उन जो सवाब कबूल करण खां बाद में मुझे तरफा इन जमात जे तरफा हदियतन तोहफतन नबी सही जे दरबार में पहुंचा नबी सही जे सदके में सबनी हुजूर जे अखवान भायर नबीन के पहुंचा या अल्लाह इन जो सवाब जेके भी नबी सही जा सहाबी हन हजरत अबू बकर साईं हजरत उमर साईं हजरत उस्मान साईं हजरत हैदर मुश्किल कुशा साईं उन्हन के पहुंचा अल्लाह से इन जो सवाब नबी सही जे टिन पुत्रन नबी सही के 3 पुत्र हा टिन पुत्रन के पहुंचा नबी सही जे 4 न्याणन नबी सही के 4 न्याणियूं हुयूं 4 न्याणन के पहुंचा खास तौर ते नबी सही जी आखिरी न्याणी हजरत अम्मा खातून जन्नत के पहुंचा या अल्लाह सबनी ताबईन के पहुंचा तबा ताबईन के पहुंचा कादरी नक्शबंदी चिश्ती सोहरवर्दी शाजली जेके सिलसिलन जा बुजुर्ग हन उनन जे रूहन के पहुंचा खास तौर ते सय्यदना मुर्शिदना बादशाह पीर अब्दुल कादिर जीलानी के पहुंचा हजरत इमाम रब्बानी मुजद्दिद अल्फसानी के पहुंचा ख्वाजा मुईनुद्दीन चिश्ती अजमेरी के पहुंचा कलंदर शाहबाज के पहुंचा हजरत
पीर से मोहम्मद राशिद रोजे धनी के पहुंचा, शाह अब्दुल लतीफ भटाई के पहुंचा, मखदूम बिलाल के पहुंचा, या अला सिंध जे सभनी वलियन के पहुंचा, सबन आलमन जे रूहन के गचेरे में या हिते असांजे सिंध में काफ़ी आलम बुजुर्ग दरवेश रहा उन्हनि जे रूहन के पहुंचा, मुंहिंजा मौलाए करीम सभिनि मोमिन मर्दन मोमिन औरतुनि खे पहुंचा, ख़ासि तौर ते सिकंदर जे रूह खे पहुंचा। अल्लाह से मरूम सिकंदर जे रूह ते आला मक़ाम अता फरमा, जन्नत में जायूं ॾीस, पोयन ख़ैरात कई, उन्हनि जे पुटनि जे रिज़्क़नि में, रोज़ी में, बच्चनि में, मालनि में, उम्रनि में, औलादनि में, इज़्ज़तुनि में बरकतूं कर। ही जमात वारा सख़्त गर्मी में मौला वेठा, तुंहिंजे हबीब जो ज़िक्र ॿुधूं, क़ुरान ॿुधूं, मुरादूं तूं ॼाणीनि थो, मूंखे ख़बर कान्हे अॼु हथ खयो के वॾेरे जे आॾो न, अमीर जे आॾो न, तूं रब आहीं अहकमुल हाकिमीन, तुंहिंजे आॾो हथड़ा खयो बीठा आहिनि, मुरादूं ॾिजान, बीमारनि खे शिफ़ाए कामिला ॾे, बे औलादनि खे नेक साले औलाद ॾे, बे निमाज़नि खे निमाज़ जी तौफ़ीक़ ॾे, असांजे हिन सोलंगिन जे हिन ॻोठ खे आबाद कर पंहिंजे ज़िक्र सां, या रसूल अल्लाह जे फ़िक्र ऐं नारनि सां। अल्लाह असांजी महफ़िल क़बूल कजां बेबरकत इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि वसल्लिमू तस्लीमा। सलात शरीफ पढ़ायो जे मेहरबानी कयो, तकलीफ़ न थिएव त अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह। पढ़ो पढ़ो तो मां ॿुधां, नथो अचे तो सिखो। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीब अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या रहमतल लिल आलमीन व अला आलिका व अस्हाबिका अजमईन ला इलाहा इल्लल्लाह। उथी बियो त नबी सही ते सलाम पढ़ूं, उन खां बाद में बन को नगर करे या नबी सलाम या रसूल सलाम अलैका या हबीब सलाम अलैका सलवातुल्लाह अलैका। अवां जी ज़ात पाक रहमत, अवां खुदा जी खास नेमत, साईं अवां जे आसरे उम्मत, अवां जे सदके मिलती जन्नत। या नबी सलाम अलैका या रसूल सलाम अलैका या हबीब सलाम अलैका या हबीब सलाम अलैका सलवातुल्लाह अलैका सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह व अला आलिका व अस्हाबिका या हबीब अल्लाह। अल्लाह से सजी जमात जा बेड़ा पार फरमाए जा। अल्लाह से सबिन के मदीने जे साईं जे हरम जी ज़ियारत नसीब फरमा, काबतुल्लाह जो दीदार, हज बैतुल्लाह, सबिन जो मुरादूं पूरियूं छन मौला आसान से अता फरमाए जा। सल्लल्लाहु तआला अला खैर खल्की मुहम्मद व आलिहि व सहबी अजमईन। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। सभई वेही रहो, लंगर आहे खाई पो वञो।